আজ শনিবার। যারা মনে করছে ভাগ্য তাদের বিরুদ্ধে, যারা মনে করছে দরিদ্রতা তাদের জীবনের একটি অঙ্গ, তারা আজকের এই ভিডিওটি প্রথম থেকে শেষ পর্যন্ত একদম স্কিপ না করে দেখুন। কারণ আজ আমরা আমাদের এই ভিডিওতে শনিদেবের ধনপ্রাপ্তি মন্ত্র 108 বার আপনাদের সামনে পাঠ করে শোনাব। যে মন্ত্র আজ যদি আপনারা শুধু নিজ কানে শ্রবণ করেন, তাহলে এই দরিদ্রতা নামক অভিশাপটি আপনার জীবন থেকে চিরতরে দূর হবে। দূর হবে আপনার জীবনের দুর্ভাগ্য। বন্ধুরা, শনিদেব কখনো কাউকে অভিশাপ দেন না। তিনি কেবল মানুষকে নিজের কর্মের আয়না দেখান। যে ব্যক্তি সততা এবং ধৈর্যের সঙ্গে নিজের কর্মের দিকে এগিয়ে চলে, শনিদেব তার উপর বরাবর কৃপা বর্ষণ করে থাকে। তাই বলছি বন্ধুরা, আজ শনিবার দিনের যে কোনো সময় এই মন্ত্রটি পুরো 108 বার শ্রবণ করুন। দেখবেন আপনার জীবনে স্থির হয়ে ধনলক্ষ্মীর প্রবাহ শুরু হয়েছে। তবে মন্ত্রটি একবার শ্রবণ করা শুরু করলে পুরো 108 বার শ্রবণ করবেন। কারণ মন্ত্রটি পুরো 108 বার শুনলে তবেই মন্ত্রটির ফলাফল আপনারা অনুভব করতে পারবেন। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি সেই ধনপ্রাপ্তি শনি মন্ত্রটি। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং রবিসূত মহাগ্রহম ছায়া সম্ভূতং বন্দে ভক্তা শনিশ্চরম। ওং নীলাঞ্জন চ প্রখ্যং
रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं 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 रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं
रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रखं
रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्ताशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं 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 रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्ताशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं
रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्। ॐ नीलाञ्जनचयप्रख्यं रविसूतमहाग्रहं छायासम्भूतं वन्दे भक्तशनिश्चरम्।